हवा काका। कोन रे? आवत हंव। गणेश जी के उकारी बर आए हन काका। जानत तो हच पारा म गणेश बइठारथन। बने त हे गुड्डू, कतका कतका उकारत? 251 रुपए त उकारत हन काका। ठीक। हवा गा मंडल। हाव, हवन, ले आना कहीं पर। नहीं, गणेश के चंदा बर आए हन। कै कै पैसा उकारत हव? 501 रुपया त उकारत हन मंडल। ए का जी ले जियान गणेश के चंदा उकारत हव? तहूँ ह गा, जानत तो हच महंगाई के जमाना हे तेला। हाव गा, मानत हंव महंगाई हे, फेर अतेक महंगाई नहीं हे के 500-500 चंदा उकारत हव। हमर जमाना म 5 रुपया उकारत रहेन, 5 रुपया। ए दरी बने ढंग से मढ़ावत हन ना मंडल, त थोकन जादा जादा उकारत हन। ए दरी सजावट घलो बने जोरदार रही ना। अउ आसो गणेश बने 4 हाथ के लावत हन ना, 4 हाथ के। ले लिख ले, 501 रुपया। कहाँ जाथस मंडल? एदे जात हंव गा, लइका मन गणेश मढ़ा हे, दर्शन करके आहूं। ले बने हे जा। कइसे पर्दा लगा दे हव रे? रुक न गा, अभी भोग लगत हे। गणेश भगवान की जय। अरे, इमन तो 4 हाथ के गणेश मढ़ाबो कथे, कहाँ हे, दिखत नहीं। बैगन। फेर तुमन तो 4 हाथ के गणेश मढ़ाबो कहत रहा रे। 4 हाथ के देगा, बने देख के गिन ना तहीं हा। दू हाथ ए पार, दू हाथ ए पार, 4 हाथ के तो हो गए। सारा हो, भोंद के पैसा मांगता।